संगवारी मन ला राम राम। हमर संगवारी चैनल में आपके स्वागत हे। देखा, चैनल ना, जब वीडियो ला चलाथा तो पूरा आखिरी तक रहे करा। कारण जानथा ओकर के हमन गोठियात गोठियात सार बात ला ना आखिरी कति बोलथन, हाँ। अउ आप शुरू से देख के बाहर भाग जथा त सोचथा के वीडियो में तो अइसने हे भाई। हाँ, पूरा सुने के बाद बकवास लगे ना तो छोड़ दे करा, अउ अच्छा लगे ना तो लाइक भी कर ले करा अउ शेयर भी कर दे करा। अउ नवा संगी मन हमार सब्सक्राइब करिहा, सदस्य बने रहिहा, तब तो हमार से अपन बात होत रही। अब कॉलेज के बात हे कि एक वो लइका रहिस हे, एक झन 5 साल पहिली मोला मिले रहिस हे। वो लइका ह कहत हे कि मैं का बताऊँ गुरुजी, सब कुछ मोला बड़ जोजवा जोजवा कथे, भकला जोजवा, कुछ उछ नहीं जानच, हैं। अउ अब मैं ना, का हे कि मोर घर के मन मोके बड़ सिधवा राखे रहिस हे, मैं लड़ाई झगड़ा जानव नहीं जादा। गारी देहे बर तो मैं ना कोई लोग को एक आध गारी दे पारथव, तो रात भर सोचथव मैं ओला काहे गारी दे पारे भगवान, मोर मुँह ले काहे अइसने निकल गे। अउ झूठ लबारी कोनो दिन मार देथव, अउ जब झूठ लबारी मार देथव ना, तो रात भर मोकर नींद नहीं आवय कि मैं काहे झूठ लबारी मारे, मैं अइसे काहे कहे। अउ ये जिंदगी म कई झन कथे कि बिना झूठ लबारी के जिंदगी नहीं चलय, अउ पर मैं सोचथव बिन झूठ लबारी के जिंदगी बड़ा सुंदर चलथे। ये जो झूठ लबारी मार देबे ना, तो वो झूठ ला सही बनाए बर अउ 10 झूठ बोले पड़थे, अउ 10 झूठ मत पकड़ाए के फेर 100 झूठ बोले पड़थे, अउ फेर 100 झूठ मत पकड़ाए के 1000 झूठ बोले पड़थे। आखिरी में पते नहीं चल पाए मैं सही कहत हूँ कि लबारी कहत हूँ कहिके। अउ वो जीवन त पूरा लबारी हो जाथे, भारी त कचरा हो जाथे जीवन म। हाँ, त आदमी कतको कुछु कहे, मनखे मन मोला जोजवा कहे कि बेअक्कल कहे, गधा कहे, कुछु कहे, मैं ना अपन रस्ता म जाथव, अपन रस्ता म आथव। कल ना मोर दाई ह मोला बड़ खिसिया दिस गुरुजी, कि तैं जीवन म का करबे, अइसने भकला रहिबे, अइसने जोजवा रहिबे, का तैं तो कमा के खा डरे, कल तोर परिवार बसही, परिवार आ जाहय, त काला कमाबे, काला खवाबे, हैं? न तोला खेती खार करे आय, न व्यवसाय करे आय, न वो करे आय, बस भारी एकदम, एक ठो नान कन कुछ बात ला जइसे कहि दे बाबू कहिबे, त लबारी बात हे, वो नहीं कहूँ कहि देथस। अउ कुछ भी तोला करे नइ आय, बड़ तैं जो मोर करम फूट गए हे, हे भगवान, ये जोजवा लइका मैं पा गे हँव। अब मैं महतारी ल समझात हँव के महतारी, तैं जोजवा जेला कहत हस ना, जेला तैं सिधवा कहत हस ना, अही ह तो जीवन के सरल मार्ग हे दाई। अही म तो भगवान के दुआरी म चौबीसों घंटा पहुँचे के रस्ता हे, अही म भगवान ह खुश रथे। त तहीं नहीं कहत रहे, नान कन म रहे तो के सरल होना चाही जिंदगी, सहज होना चाही, अउ बिन छल कपट के जिंदगी होवय, अउ अपन मेहनत कर भाई, अउ सब तो तहाँ इस प्रभु के हाथ में हे। अब मैं ओका मान लेहे हँव, त तैं मोला ये दुनिया के छल, कपट, झूठ, लबारी, का बात हे, घुसेरना चाहत हस वो, अउ फेर मोर जीवन ला नरक बना रहा। मैं तो बड़ा मोला अच्छा लगथे। का होथे, हमार लंग एक रोटी हे त, है ना, हम घी लगा के नहीं खा सकी त, हम बोरे बासे खा के जीवन जियत हन त, हमार लंग एक ठो कपड़ा हे त, मोर लंग बड़े साधन नहीं, साइकिल हे त, का होथे, कम धन तक म जीवन बड़ गुजर जाथे। लेकिन मोर महतारी ह रो रो के बुरा हाल कर डारिस गुरुजी। मैं का करंव कहिके मैं सोचत हंव, काहे वो दुनिया भर के चीज तो मोला आवय नहीं हे, दुनियादारी जेला बोलथे तेन ह। तो मैं ओला सलाह दे, एक काम कर बाबू, तैं कॉलेज अब कर डारे, है ना, स्नातक हो गए, हाँ, स्नातक हो गए। तो तैं ना एक बड़का परीक्षा होथे, हाँ, हमर देश के सबसे बड़े टॉप परीक्षा होथे, वो परीक्षा के तैं तैयारी कर। अउ तैं अइसने सिधवा रहो, अइसने जोजवे रहो, कोई जरूरत नहीं तोका छल कपट सीखे के, लबारी झूठ सीखे के, आन तान सीखे के, जीवन म अटरम सटरम करे के। तैं अइसनेच रहो, तैं जइसनेच हावच। अउ तैं सिर्फ ना अपन परीक्षा के तैयारी कर अउ फॉर्म भर देबे, 1 साल बाद भरबे, चाहे 2 साल बाद, जब अच्छा तैयारी हो जाए तो। अउ ओकर बाद फिर देखत हन, अब वो लइका ह गा, भाई पक्का बात मनइया लइका हे ना, अउ 100% आज जीवन जीथे वो ह ना कभू भूतकाल ला याद नहीं करे अउ कभू भविष्य के चक्कर में नहीं फंसे रहे, आज के आज करे वाला लइका हे। तो वो अपन बना लिहिस कि मोला आज जतका कन तैयारी करना हे, आज जतका कन तैयारी करना हे। बोरे बासी खाए के तैयारी कर ले हे, नून मिर्चा खाए के तैयारी कर ले हव, चटनी म भात खाए के तैयारी कर ले हव, साइकिल म जाके मैं चल दे हव, मोर लग नहीं जादा साधन तो कुछ, कभी रोने नहीं रोवय, कभी महसूसे नहीं होवय, जेने तेने में गुजारा कर लेथे अउ बढ़िया रथे, खुश रथे। लइका तैयारी करिस गा, अउ 2 साल तैयारी करे के बाद परीक्षा में बैठ गे। अरे गजब कर दिस भाई, गजब। अरे वो पूरा अपन परीक्षा में ना अव्वल आ गे। मैं तो देखे तो मोर आँखी चकरा गे। मैं कहे, "ए होथे, देख, शुद्ध हृदय, निर्मल मन अउ निर्मल चित्त, ओमा कुछुच कचरा नहीं रिसे गा, कुछुच खराबी नहीं रिसे, एकदम, अउ गंदलेच नहीं रिसे, कहीं गुनाही नहीं रिसे।" वो जोजवा जोजवा कहे, वो लइका के आज वो टीवी वाले मन इंटरव्यू लेवाई करत हे, दुनिया भर के आदमी आथे, वो विज्ञापन वाले मन आ गे हे, ओकर दाई ददा मारे खुशी के रोवाई करत हे, अतका खुशी हो गए कि रोवाई करत हे, वो रोए के मारे कुछ नहीं गोठिया सकत हे। कहत मैं ये जोजवा कहत रहे हम गा, वो तो कतका होशियार लइका निकल गे, है ना। अब वो अतका खुशी हो गए ओकर घर में। फिर वो लइका ह ना एके बात ल बोलिस सब कोई लंग के देखा संगवारी हो, के मन का पवित्र रख अउ चित्त ला अपन पवित्र रख के अपन 100% तैयारी कर। आज के आज जीवन जीबे, बढ़िया अपन तैयारी करबे ना, तो सफलता जरूर मिलथे। अउ ओकर बाद अब वो ट्रेनिंग व्रेनिंग करके आ गे लइका ह। अब ट्रेनिंग करके आइस तो, अब आइस तो गोड़ छू के पाँव परिस। तो मैं कहेंव, "नहीं बाबू, अब तैं बड़का अफसर हो गए भाई, मैं नान कन गुरुजी हूँ, मोर गोड़ छू के पाँव मत परे कर।" तब कहत हे, "गुरु दक्षिणा, मैं एक, यही हर तो मोर सबसे बड़े धन हे गुरुजी, कि आप मन के सबके आशीर्वाद मोला मिल जाथे।" मोर आंसू ह भर गए संगवारी, कि अतका सरल हृदय, अतका महान आदमी, वही चाहे ए दुनिया ला चलात हे। अइसने महान लइका मन के हमका जरूरत पड़ गए हे, जेकर अंदर में सरलता होय, सहजता होय। नहीं तो आज तो बड़े आदमी बने के बाद ना हम नमस्ते तक नहीं रह जाए भाई। गुरुजी मन का तो बस ऐसे बोल देथे, "अरे, दू पैसा के तो गुरुजी हे, ये दू कौड़ी के तो आदमी हे," हैं? अउ सफलता मिले के बाद फिर आदमी में सरलता अउ सहजता नहीं रह जाए। तो संगी संगवारी हो, हमार वो जेन लइका रहिस हे ना, अतका सरल अउ सहज रहिस हे कि वो, मैं का बताऊं, मोर दिल से बड़ा गदगद हो गए अउ आशीष निकल पड़िस। तो कतको लइका मन आज के अइसने हावय गा, सरल हे, सहज हे, वो लइका मन ला चिन्हे के जरूरत हे, वो लइका मन का अनुसरण करे के जरूरत हे। आज के हमर नौजवान मन ला वो लइका के अनुसरण करा, वो लइका ला देखा, वो लइका ला समझा, वो लइका का जिंदगी जीहा न बाबू हो, तो सफलता आपके कदम चूमही, भविष्य आपके सुनहरा रही अउ जीवन बड़ सुग्घर हो जाही गा। अउ अपन संस्कृति भी सुग्घर हो जाहय, हमर घर परिवार भी सुग्घर हो जाहय, सब कति खुशी बगरे लागही। तो संगी संगवारी हो, एती तेती हाथ पैर मत मारे करा, अपन जीवन ला सरल कर लेवा, सादगी भरा कर लेवा अउ शांत मन ला कर लेवा। फिर तब तैयारी करिहा ना, देखिहा कैसे सफलता मिल जाथे। हाँ, तो जिंदगी के अइसने छोटे छोटे गोठ बात लेके हमन फेर आबो, तब तक ले विदा, राम। इस वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, बेल की घंटी दबाएं।